आप जम्मो संगवारी मन ला हमर राधा कृष्ण CG 06 चैनल में स्वागत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। झन ला बांटो, अतकी बार रोटी ला के झन ला बांटो, टूरी टूरा तो प्यार होथे, मैं का लौठी ला चाटो। रवीना जी। हाँ जी। देखिए, वादा से मुकरिएगा नहीं, क्योंकि मर जाऊंगा मैं। हाँ पवन, तो बताइए। मेरा वादा कभी नहीं भूलूंगी। लेकिन सुनिए ना। कहिए। आज मुझे बहुत लेट हो गई घर जाने में। मेरी मम्मी और मेरी पापा मेरी इंतजार करती होंगी। अच्छा। अब मुझे घर चलना चाहिए। मैं चलती हूँ, लेकिन फिर कब मिलोगे? अरे, कल ही मिलते हैं। सच? सच। मैं आपसे पहले आऊंगी। ऐसे क्या? आप आओगे ना? जी हाँ। ते दिन बूड़े मुड़ी मिलबे तरिया में। रवीना जी। हाँ। कल 10 बजे मिलते हैं। लेकिन इसी जगह। आप जा रहे हैं ना? जी। जाते जाते आपकी याद मुझे बहुत सताएगी। याद सताएगी? हाँ। रवीना, आपसे जुदा होकर के हमें भी याद सताएगी। तो चलो, जब मेरी याद आएगी रवीना, हाँ। तो मेरी तोहफा देख करके मुझे याद कर लीजिएगा। आएगी मेरी याद, तब तो होगा बुरा हाल। आएगी मेरी याद, तब होगा बुरा हाल। आएगी मेरी याद, तब होगा बुरा हाल। तू देख के रुमाल, मुझे याद, तू देख के रुमाल, मुझे याद। आएगी तेरी याद, फिर होगा बुरा हाल। आएगी तेरी याद, फिर होगा बुरा हाल। तू देख के रुमाल, मुझे याद करना। तू देख के रुमाल, मुझे याद करना। कैसे? ए? बाबा, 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 बाबा। का होगे गा, ते कैसे रस्ता में घूमत हस? कैसे चिखला मतात रहे? कहाँ? सूखा तो हवे। टूरी सन, टूरी सन। कोन टूरी गा? कोन टूरी ला कहत हस? मोला नहीं देखिस हे कहाथे। ते काला देखे हस? मैं कहाँ रहेंव जानथस? कहाँ रहे? बेशरम के टीप में बैठ के देखत रहे। या, या। फेर लहासे। या। फेर ठाड़ होय। अच्छा। फेर लहासे। हाँ। फेर ठाड़ होय। चुप हो गा। ऐसे ऊपर में बैठ के देखत रहे। बाबा, बाबा, तुहर पसीना फूटई। कैसे? आएगी तेरी याद, होगा बुरा हाल। कैसे हस कथों? वो कहाँ के चिरहा चिरहा ल मोर ऊपर में फटकत हस? चिरहा? चिरे फटे ला हो। मैं फेंके तेला समझ गए? नहीं समझे के काय वो? वो टूरी सन। वो तो एकर मतलब ते सही में देखत रहे। कोन हा? ते हा। नहीं, आँखी ला मूंद दे रहे। सुन ना गा, वो लड़की कोन हे जानथस? कोन हे? वो तो होने वाली मोर पत्नी हरे। कैसे? दिमाग खराब कहीं के। कैसे दबाथस? मैं बहुत बड़ गलत करत हँव बाबू। का गलत? बहुत बड़ गलत। हाँ गा? ते गांव में काकरो चोरी करे हो? नहीं। कोई ला मर्डर करे हो? नहीं। काकरो संग में लड़ाई झगड़ा? नहीं। तो का करे हो तो गलती होगे? वो लड़की संग प्यार करत हस, गलत करत हस। हट! प्यार करना कोई गलत थोड़े। प्यार करना गलत कहाँ रे? प्यार करके धोखा देबे ते गलत हे। प्यार कर, ओकर साथ शादी कर, अउ बढ़िया से जिंदगी बिता, ये तो अच्छा बात हे ना भाई। अच्छा करत हस तें। त? बहुत बड़ गलत। नहीं होय, कैसे गलत होही? तोर नाव का नाव हे जानथस? पवन। गरीबा। हट, का का नाव ला धर सकते हैं? तोर डबल नाव हे। डबल नाव? हाँ, तोला पवन कथे। अच्छा। लेकिन गरीबा के नाम से पूरा बस्ती जानथे। ओ। काबर? तोर बाबूजी हा गरीबा, ओकर नाव गरीबा रहिस। अच्छा, अच्छा। गरीब आदमी रहिस ओहा। हाँ। ओकर खेत खार नहीं रहिस हे। हाँ। खाली मात्र एक ठो घर कुरिया हा रहिस हे। ओहो। अउ तोर बचपना में शादी हो गे हे। हट! कहाँ के बचपन के शादी ला गोठियात हस? वो जमाना चले गे। अब जब भी शादी करना है ना, अपन दोनों आंख में देख, अब पसंद करके वो लड़की से शादी कर। अच्छा। हो। अपन मनपसंद के शादी करबे। बिल्कुल। अब मैं हा मनपसंद तो कर डारे हूँ, रवीना के साथ शादी करहूँ। देख बाबू, हो। गांव में छोटे बड़े नौरानी सब, छोटे बड़े सब रथे। अच्छा। काबर मरे जिए बर सब रथे। हाँ। काबर छोटे ह बड़े ह रथे तो छोटे ला साथ दे बर रथे। वो तो सही है। आज हमर बस्ती में ये नियम हे, कैसे? कोई भी आदमी कोई भी प्रकार से गलत करही, अच्छा। बस्ती के बात नहीं मानही, हाँ। तो गांव से बाहर होही ओहा। तो बात मानना जरूरी है। अगर ते वो लड़की ले शादी करके नहीं लाबे, अच्छा। शादी तो हो गे हे, हाँ, हाँ। अउ ते जवान हो गे, हाँ। वो जवान हो गे, गवन बिदा करके लड़की ले आ। कौन गांव है? ए, बलांगर है। बलांगर ले? हाँ। बचपन में शादी हो गे हे। हाँ। वो चीज में मैं नहीं जाऊँ। का बात? मैं हा जब भी शादी करहूँ, तो ये मोर पसंद वाली से शादी करहूँ। अच्छा। हाँ। पसंद वाली से शादी करबे। हाँ। अगर हमर ए बजरकट्टा गांव में, हमर बस्ती में, हाँ। ए लड़का मन देखत हस, जवान जवान हवे। वो तो है। अगर कोई भी जगह लड़की मांगे जाबो, जाबो। तब का कही, तुंहर गांव में लड़की नहीं देन गा? काबर? तुंहर गांव के मन लड़की शादी करके लड़की ला छोड़ देथो, लड़की के जिंदगी बर्बाद हो जाथे। अइसे कहिके कही, अउ ये लड़का मन ला लड़की नहीं मिले, अउ गांव के निंदा होही, बदनाम होही। तो? तो मोर बात मान, अगर ते लड़की ला ले आबे, तो ये गांव में जतना नव नारी हे तेहा तोर शादी बर भी हवा, अउ नहीं तो 1-1 रुपया दिही तो लाख रुपया होही। अउ तोर माँ बाप के आत्मा के शांति मिलही। काबर बचपन में तो तोर माँ बाप गुजर गे हे। अउ शादी नहीं करहूँ तो? अगर शादी नहीं करबे तो यहाँ से ते भाग। काबर? गांव में रहन नहीं दे। ओ, नियम के हिसाब से। हाँ भाई, बस्ती के नियम ला ते उल्लंघन करबे तो तोला कहाँ रहन दे? तो एक काम करथन, हाँ। बराती चल देबो बलांगर ला। हाँ। अउ ओला गौना बराती करके ले लानबो। अच्छा। अउ लाने के बाद हाँ। ए रवीना ला जाके ले आनहूँ के लिए। हाँ, ले आनबे, दौरी फानबे ओला। तो कैसे करबे गा, पसंद हो गे। हमर गांव में ये नियम हे, एक लड़की एक लड़का। अच्छा। समझे नहीं? हो। अउ डबल लड़की नहीं होन दे। मतलब एक के झन रही। हाँ, एक झन रही। तो एला लाना तो नहीं बने। नहीं बने। तो एला भुलाना पड़ही। हाँ, एला भुला जा अउ चल मोर साथ में, मैं तोर बाप बन के जाहूँ। चुप! मोर बाप ह कब ले मर गे हे, अउ ते मोर बाप बन के जाबे? ए दे जी। कैसे? ते वो गाँव ला नहीं देखे हस? नहीं। अउ मैं हा देखे हूँ। देखे हस। तोर बराती गे रहे हूँ ता। हो। तब बातचीत के बाप कहाथों गा। बातचीत करे के। हाँ। बाप यानी कि सियान बन के। सियान बन के जाहूँ। तो ठीक है, जाबो चल। चलबो चल। जाना च पड़ही ना? हाँ। जाबो चलो। चल, चलबो चल। हेलो, आइए भैया। काय वो? सुनत हवस का? हाँ। ये दई, ओदे काय कथे, साहब मन आय रहिस का कथूं, हमर धान हा नहीं बेचा हे, तेकर टोकन ला तुम्हर घर में लेके दे देबो किहिस हे। हाँ, आय तो हे मोर जगह। आई, आय हवय? हाँ। आई, उहीच ला पूछूं कहिके आय रहे हों गा, हमर घर के देख तो मंडल ला भेजे हंव, जा ना वो ले आनबे टोकन ला, फिर धान ला कल ले जाबो बोल के। ये दे आय हे। आई, आय हवय? हाँ। आई, ये मा तो कुछ अउ लिखाय हे गा। आई, ये वो सुनत हवस? काय? ये दे देख तो चिट्ठी आय हवय। चिट्ठी आय हवय? हाँ। मैं तो पढ़े नहीं हूँ, तई पढ़ के बता, का समाचार तेला तई बता। आई धान के टोकन हे जइसे लगथे वो। आई सुनत हवस? माँ ला सादर चरण छू के प्रणाम, अउ बाबूजी ला घलो चरण छू के प्रणाम। हाँ। आई, हाँ, वो सुनत हवस का? काय? ये दई, जेला एला नहीं सोचे रहे हों, ते होगे वो। कैसे? आई ये दे हमर दमांद के चिट्ठी वो। वो गरीबहा के? हाँ। ये दई देख तो मैं ह सोचे नहीं रहे हों दई हमर दमांद के चिट्ठी आही कहिके। ले तो बता त कैसे कैसे भेजे हावे? एमे लिखे हावय, का लिखे? माँ, मोर घर ना कोनो काम धाम करइया नहीं हे। हाँ। तो मैं हा तोहर बेटी ला गौना कराए बर आ जावत हूँ कहिके लिखे हावय। दमांद हा? हाँ। हाँ। आखिरी में लिखे हावय कि दई में का लिखे हावय कसो। हाँ। मोला ते पूछस का लिखे, तई ह पढ़त, तई बताए। ये दई, ये श्रीमान छबिलाल नेताम जी। ये तो श्रीमान छबिलाल नेताम जी, खा ले, खा ले रे, पगली कहीं के नहीं तो। त तोला का होगिस होही वहाँ? छी, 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 मोला का होही? नहीं, त चिट्ठी में जे लिखे हवे, तिही ला बतात हूँ। श्रीमान छबिलाल नेताम जी लिख ऐसे पंजाबी होता तो हूँ ना, पूरा निकल जाही एक दू कह के। अरे पगली, छबिलाल मोर नाव हे। हई, तोर नाव छबिलाल हे वो। ए, नंदू भैया, नंदू भाई, लान तो जी, केंदू केड़ा लान तो करवा। ए पगली। काई? दुनिया मोला जानत हे, छबिलाल गौंटिया के मोर नाव, इधर उड़ात हे। हाँ। अब तैं हा अभी घर में हवस, अब काकरो नाव इसे धरबे ना। हाँ। हरात घरात लगा दूँ, समझे? ये सुनत हवस वो? हाँ। घर में हवंव तो धर पारे हंव, बहिर में थोरे हमर दीदी बहिनी मन कर धरहूँ। ले वो का होइस, मोला माफी देबे। ले खुशी रह, आज मत धरबे, हैं? नहीं धरंव वो, जिंदगी में नहीं धरंव आज के बाद वो। हमर समाज के मन दाढ़ी ताल बर्खास्त कर दी, हमर हाँ, हाँ, नहीं धरंव, नहीं धरंव। तो कैसे? आई सुनत हवस का? हाँ, बता। सही बात हे वो, देखना, हाँ, हमर बेटी के शादी ला बचपन में कर दे हवन। हाँ। तेला ते अउ मैं जानथन। सही बात। लइका ला तो आज ले नहीं बताए हवन वो। नहीं बताए हन। एक काम हे, लइका ला एकर सेती नहीं बताए हवन कि ओकर पढ़ाई लिखाई में डिस्टर्ब झन होवय बोल के। हाँ ना। ऐसे बात हे ना? तैं ओला पूछ नोनी ला। ले ठीक हवय, समझा ओला। पूछे के बात का हवय वो? हमर बेटी के शादी न बर बिहाव ला बचपन में कर दे हवन। कर दे हवन। लइका ला आवन दे आज स्कूल ले, ओकर बाद में ओला समझा दूँ। ले ठीक हे, हैं? ठीक हे ना? ले बुला नोनी ला। आई कहाँ? रमीना। माँ। रवीना। हाँ माँ। सुनत हस बेटी? का ये वो? तोर स्कूल के छुट्टी ह 4 बजे होथे। हाँ। अउ आज 5 बज के, कहाँ रुके रहिस वो? नहीं माँ, इतना दूर से अभी पैदल तो देर होबे करथे। अउ बाबूजी बोले रहिस कि बेटी, हाँ। तैं वहाँ से शॉपिंग करके आ जाबे बोलिस, ओकर नाम से साड़ी ला भी ले हवंव। अई हाँ, वो 1500 पैसा राखे रहेन, तेला तोड़ देतिस का वो? तो कैसी? ओकर नाम से लेट होगे दई। ले का होइस बेटा, बढ़िया करे साड़ी ला ले हवस तो। हाँ। लेकिन एक बात हे बेटी, सुनत हवस का? का बात हे दाई? तोला एक ठन बात ला हमन बताए बर भुला गे हवन वो। ए दाई, अइसन का बात होगे दाई, तो मोला बात ला भुला गे बताए बर? सुनत हस बेटी? हाँ। तोर पढ़ाई लिखाई म डिस्टर्ब झन होवय, कोनो म बाधा के विघ्न बाधा झन आए बोल के ना। हाँ। तोला नहीं बताए हवन वो। अच्छा, का बात हे दाई, बता ना वो। सुनत हस बेटा? हाँ। तोर शादी ला ना हमन बचपन में कर दे हवन, जब ते छोटे छोटे रहे तब। का? हाँ बेटा। बचपना के मोर शादी होगे हवे? हाँ बेटी। माँ, ते कुछु खा डारे हे का वो, बताओ ना वही। ऐसे कैसे बोलथस बेटी? तो कैसे ते बात कर सके? तोर शादी होगे हे बचपना के बोलथस। हाँ बेटा, मैं सच बोलत हवं। तोर शादी जब छोटे छोटे रहे ना, तब पर्रा में भांवर पार के कर दे हवन वो। नहीं माँ, ये बचपना के शादी ला मैं कैसे मान जाहूँ दाई? ये बचपना के शादी ला मैं नहीं मानूँ माँ, अउ ये शादी नहीं कराऊँ, ये शादी ला कैंसिल कर दे दाई। हे भगवान, ये आजकल के लइका मन ला कोन समझावय? देख तो हाँ, महूँ ओकर महतारी हूँ, कोनो दुश्मन नहीं। अउ आज मोर लइका ला बोलत हवं कि तोर बचपन के शादी कर दे हवं बेटी बोल के, लेकिन ये लइका आज ऐसे नहीं मानय। जाथों एकर बाबूजी ला बता देवत हवं। ये वो। काय? आई वो बात ला मैं ह लइका ला बोल दे हवं कि तोर शादी ला कर दे हन बेटी बोल के, लेकिन वो लइका तो साफ इनकार करत हे वो कि शादी ला मैं नहीं मानव माँ अउ घर में नहीं जाऊँ बोल के। अब मोर से नहीं हो सके वो, जतका मोला समझाना रहिस मैं समझा डरे हूँ। अब बाकी तय समझा, आखिर पापा के परी हे ना, तोरे बात ला मानही। ले ठीक हे। हे भगवान, आज वो लइका मोर घर में रहिस, कोई दाल किचन बोल के आए, पढ़ लिख के आए, पापा, मम्मी अइसे बुलाए, घर मोला अतका आनंद लगत रहिसे, जइसे सूर्य नारायण होथे। आज वो बहिनी ला मैं समझात हंव जाके, अगर इनकार कर देथे, ये मन दुख हो जाथे। अब बेटी जनम करे हन, ये दुनिया संसार रीति हे भगवान। आज बेटी रखे रहितेन तो रखतेन, एक दिन बेटा देना जरूरी हे। हे भगवान, अब कइसे बोलंव मोर बेटे ला? अब जाके बोलथंव, का बोली तो? कहाँ बेटा रवीना? बाबूजी। आगे बेटा स्कूल ले। अइसन का बात होगे बाबूजी, अतना खुश हवस? रवीना। बाबूजी। तैं स्कूल ले आगे ना बेटा? हाँ बाबूजी, मैं आगे। रवीना बेटी हाई स्कूल कइसे आज पढ़ाई में आगे हे, अइसे कहिके, ए मोर मन हे ना, बहुत खुशी हे बेटा, बहुत खुशी हे। हाँ बाबूजी। हाँ, एक बात बोलंव बेटा। का बोलना चाहत हा, बोला ना बाबूजी। तोर माँ आइस ना हे तोर जगह। हाँ। कुछु बोलत रहिस बेटा? देख ना बाबूजी। काय बेटा? माँ बोलथे कि रवीना, तोर बचपना के शादी होगे हवे, अउ तोला लड़का गौना कराए ला आवत हे बोलथे। ओसने कोनी बोलही बाबूजी, अभी ले मोर शादी भी नहीं होही, अउ माँ ओसने बोलथे। रवीना। हाँ। तोर माँ जो बोलत हे ना बेटा, हाँ। वो सच बोलत हे बेटा रवीना। बाबूजी। हाँ बेटा। ये का बोलथे बाबूजी तैं? तैं भी मोर शादी होगे सच बोलथे बोलत हवस? बाबूजी, शादी वो होथे बाबूजी, बैंड बाजा के साथ बराती लेके आथे बाबूजी। वो तोर जमाना के शादी हे बाबूजी, ये मॉडल जमाना हे बाबूजी। धूमधाम से मोर शादी होही। अरे गांव में जानही कि रवीना के शादी होत हे बोल के, मोर संगी साथी सब होही बाबूजी। अउ तैं बोलथा कि बचपना के तोर शादी होगे हवे। नहीं बाबूजी, ये बचपना के शादी ला मैं नहीं मानों बाबूजी। रवीना बेटा, तैं बोलत हस, सच बोलत हस बेटा। एक तो देखे नहीं हे, जानत नहीं हस। मैं वचन दे चुके हंव बेटा, जो लड़का के ओकर बाप अउ मैं दोनों साथी रहेन बेटा। आज समधी महाराज का बोलथे, समधी महाराज मोर पुराना रिश्ता हे, तैं नया रखबे। आज अइसे बोलिस त मैं वचन दे चुके हंव बेटा, मैं हाथ जोड़ के तोर बिनती करत हंव बेटा। बाबूजी। ये तैं का करत हस बाबूजी? नहीं बाबूजी, अपन बेटी के सामने तैं मोला हाथ जोड़त हस बाबूजी। नहीं बाबूजी, अइसे मत कर बाबूजी। बेटा, तोला एक दिन जाना चाही बेटा, वचन दे चुके हंव। छोटे छोटे रहे वो समय तोर पर्रा बिहाव करे बेटा, वही ला नहीं जान के तैं बोलत हस, नहीं माँ, नहीं बाबूजी। बेटा, तोला जाना हे बेटा। ठीक हे बाबूजी। दमांद बाबू आने वाला हे, तैं नहा खो के तैयार हो जा बेटा, तैयार हो जा, चल बेटा। हे भगवान, बाबूजी बोलथे कि बचपना के मोर शादी होगे हवे, अउ ओ शादी ले मैं जानत भी नहीं रहेंव। अउ मैं पवन ला वादा करे हवं कि पवन, मैं तोला सातों जन्मों तक नहीं भूलों बोले हवं। अब कइसे करंव? हे भगवान, मैं कहाँ जावंव अउ कहाँ रहंव? अरे, अगर मैं शादी के लिए इनकार करथंव, तो ये गांव में माँ बाबूजी के का इज्जत रही? अरे, बेटी के तो फर्ज होथे कि माँ बाबूजी के बात मानना चाहिए। अगर मैं माँ बाबूजी के बात नहीं मानहूँ अउ शादी के लिए इनकार करहूँ, तो वो भी नहीं बनी। ये सब गांव वाला कहि डारही कि रवीना वो लड़की हे, ओकर माँ बाबूजी के बात नहीं मानिस अउ शादी के लिए इनकार कर दिस बोलही, तो मोर इज्जत का रही? नहीं, ओकर ले मैं शादी के लिए तैयार हो जाथंव। पवन, तैं मोला माफ करबे पवन, तैं मोला माफ कर देबे। माँ। हाँ बेटा। ठीक हे माँ, मैं शादी के लिए तैयार हंव दाई। सच बेटा? हाँ माँ। ले ठीक हे बेटी, तैं जल्दी से नहा खोर के तैयार हो जा, काबर सगा मन आवत होही। हाँ माँ। ए गा, तब बलांगर तो जाना हे। हाँ। तो कते होके जाबो? ओतन ले जाबो। कतन ले? गरियाबंद ले अभनपुर। हाँ। अभनपुर ले धमतरी। धमतरी। धमतरी ले दुरुग। हाँ। दुरुग ले रायपुर। हट! कहाँ धमतरी अउ दुरुग अउ रायपुर? बलांगर ला तो ये डहर सुने हंव, ओडिशा लगा। खड़ियार रोड डहर जाना हे, बागबाहरा होत। हाँ, एक काम करबो। कइसे? ये डहर ले सीधा निकलबो, गरियाबंद ले छुरा। हव। छुरा ले धरमबांधा। धरमबांधा। पतोरा गा। हव। पतोरा ले खड़ियार रोड। हव। नापारा होत। अच्छा, अच्छा। वहाँ ले सीधा बलांगर। अच्छा। हाँ, हाँ। चल, चल। लेकिन एक बात हे। हाँ? बराती तो जात हन। हाँ, सबो झन चलो, चलो, चलो। लेकिन एक बात हे ना। हाँ। अभी जइसने बराती जाथन, हाँ। त दुल्हन छोकरी ला, हाँ। कइसे समराए रथे? ये एकदम घट घट ले ढाके रथे मुंह। त उसने समराए होही त तो। हाँ। समराइन होही? नहीं समराइन होही तो चड्डा पहराइन होही। अइसे कइसे चड्डा पहराही? ये बता, हाँ। वो देखे में लड़की कइसे हे? लड़की हा? हो। बिकट सुंदर। माँ कसम। भगवान कसम। अब्बड़ सुंदर हे। बिकट सुंदर। अब ओकर चाल चलन कइसे हे? मस्त, एक नंबर। कइसे? अउ रेंगई बुलई ला बता। रेंगई बुलई ला तो कहत हँव। बता। हो। वो लड़की कइसे रेंगथे? एकदम सुंदर। अइसे। ये। ते जा, ते जा, मैं नहीं जाऊँ, मैं घर जात हँव। ये। कइसे? एती आ, एती आ, एती आ। का बोल? ते नहीं समझे? नहीं समझे। अरे भोकवा। सिंडिल, सिंडिल, सिंडिल। सिंडिल नहीं कहेगा, संडिल। हाँ, संडिल जी। हाँ। चप्पल। हाँ। आजकल के फैशन हे। ओ, नोनी पीला मन अउ पहरथे। अच्छा। तरी में अड़का अड़का फोटको रथे। ओह। तब अइसे रेंगथे, अइसे। तब वो हा, वो नी माढ़े बढ़िया में। अच्छा, अच्छा। तब वो एकर पैर ह खसल जाथे। ओकर सेती अइसे रेंगथे वो हा। तो बढ़िया तो हे। हैं? बढ़िया तो हे। एक नंबर। तो चल फिर जाबो। चल। दूल्हे का चेहरा सुहाना लगता है। दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। दूल्हे का चेहरा सुहाना लगता है। दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, हमको हर अपना प्यारा लगता है। दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। अउ कतक धुरिया हे? आगेन। ये हरे? आगेन, आगेन। हाँ जी। हाँ, ये दे। ये दे का का लिखा हे, देख तो। हाँ, लिखा हे। मैं तो ओड़िया नहीं जानों, ओड़िसा लिखा हे। धा, ध करे धा। ये भैया। कइसे? ये तो धमतरी आगे रे। हट! चल, ये धमतरी हे। चल, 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 चल। सात फेरों से बंधा जन्मों से बंधन। चार फेरों राह में प्यास का दामन। सात फेरों से बंधा जन्मों का ये बंधन, प्यार से जोड़ा है अपने प्रीत का दामन। धड़कन, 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 मेरी धड़कन, दिल हमको सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, देखा तेरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। आगे, आगे, आगे। ये गांव हरे? आओ, ये गांव हरे। अच्छा। बा, हाँ, हाँ, हाँ। बोलो रांगे। बोलोंगा रे नहीं कहेगा, हाँ। बलांगर कथे। हाँ, हाँ, हाँ। हो। बलांगर। हाँ, आगे, आगे, आगे। तो एक काम कर। हाँ। अब दरवाजा तो खुलना चाहिए। हाँ, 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 हाँ। तो हाँ। आवाज देबे त तो वही। आवाज? हाँ। आ, आ, आ। काय? कैसे करत हे? आवाज देत हों। हे भगवान, मार लड़ाई होथे तइसने आवाज देबे। ते तो आवाज दे केहे तो मैं आ, आ, आ करत हों। वइसे नहीं गा, मैं हा तोला बलाए बर कहत हों। बलाए बर? बला। आओ जी, घर में जतका माई पीला हो ते मन आओ। आओ। ए, कइसे आओ करत हस? ये तो बला कथस जी। अरे चिल्लाए बर कहत हों गा। चिल्लाए बर? चिल्लाए बर। कइसे चिल्लाहूं? अब चिल्ला ना, ये घर के मन नहीं सुनो का कहिके। ये घरवाली नहीं सुनो का? ए, घरवाली कबे तो मरद ले तहूं ला मारही, अउ मरद ले महूं ला मारही। गलती करबे त मारही। हट! वइसे नहीं, हाँ। ये घर के मन घर ले बाहर निकल के तो देखो कथे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ये घर के मन घर ले बहिर में बइठो। काबर बहिर में बइठी? नहीं, घर में बइठी तो गड़बड़ हो जाही ना। निकल के देखो, हमन आए हन कहा। हाँ। ये घर के मन निकल के देखो। कोन अइसे चिल्लाथे कथों? ये टूरा मन आज दारू पिए हे, ए डहर ले, ए डहर, ये गली, ये गली बौरात हे, हैं? ठीक हे, जाथों, देखथों, कोन हे तो? कोन हे जी? ओए! या। हैं? ये कइसे हाँजथस गा? कइसे देखबे? ले देख के डाल दे। ए, ए! ये का हे? ए हा जियो के एंटीना हे। अरे, जियो के एंटीना हे। टावर, टावर। सरकार वही में लगा दिस कस लगथे ना? हाँ, ये दे गाँव जगह नहीं पाइस। अच्छा। तेकर ले जाओ रे, कुकरी मुड़ी के जोकर के मुड़ में राख दो हा, एनी टाइम घूमत रथे कि। आहा। का? अच्छा, वो एंटीना हे? हाँ, टावर पाथे हा। आए, कौन सा ड्रेस हे भाई ये? ये हा बरसाती ड्रेस हे। बरसाती ड्रेस हे? पाकिस्तान गे रहे लड़ाई में। हाँ। त ये ड्रेस ह मिले हे। अच्छा। हाँ। त अतना ते लंबा पहने हस, हाँ। त कुछ नंदिया उंदिया नाला पार करथस, कइसे करथस यार? पीढ़ी भर चल दे, हाँ। फेर थोड़ा से टांग दे। अच्छा। माड़ी भर चल दे, फेर, हाँ, थोड़ा से टांग दे। हाँ। कनिहा भर चल दे, फेर थोड़ा से टांग दे। अउ मुड़ भर चल दे तो? सब ला टांग दे। ए! बेवकूफ कहीं के। सीधा पूछे उल्टा उल्टा गोठियाथस। ए, ए, उठा, उठा, उठा। हे जी? तोर देह में इज्जत हे कि नहीं कथों? इज्जत नहीं रहती तो काबर गिरत हे? हैं? इज्जत नहीं रहा। हाँ। कम से कम तोर होश नहीं रहा हे ना। ये कइसे करे? अरे कनिहा में बांध। हैं? कनिहा में बांध गा। अरे मैं नहीं बने। नहीं बने, हाँ। आ, छोकरी मन कइसे इसने पहिरे? ए! वो मन मांग के आए हे, भगवान जगह ले। ओ, मांग में आइन हे। अरे मांग नहीं, भगवान जगह ले श्राप पा के आए हमन। ओ मन वइसे तरीका बांधे के, नहाए के तरीका हे। एक काम कर तो। काय काम? तुम्हार का खीला हे का? हैं? खीला। का करबे? ठोकहूं। हट! खीला वाला। एला, ए दे मोर ददा, एला कस के बांध कनिहा म। कस के? कस, ऐट बांध, कस। ऐ, मर जाबे ज्यादा नहीं। हिसाब से बांध यार। हिसाब से? हाँ। अच्छा, ये बात, तुम्हार नाव का ना हे? मोर नाव? हाँ। घंटीलाल। घंटीलाल? हाँ। अच्छा, नाव हर घंटीलाल रखे गे। हाँ। अच्छा, कइसे आत हो? रेंगत आत हों। ए! वो दुनिया जाथे रेंगत बात करत हे। हाँ। त कुछु काम लेके आत हो का? हाँ। काय काम? तोर दाई के 10 करम। ए! उल्टा पुल्टा मत बोल, दाई के 10 करम, बाप के 10 करम। मैं तो सीधा पूछत हों, तो का रेंगत आत हों, 10 करम बर आत हों? अरे कुछ काम हे, कोई पैसा हे या कोई धान हे, कोई बातचीत हे, वही ला बोलत हों मोर भाई। कुछु नहीं चाहिए। तुम्हार घर लकड़ी हे का? हैं? लकड़ी तो हमन के लान जी, हमन गैस वाला हन, बियारा में लकड़ी गदाए हन। हाँ, हाँ। ये आदमी ला चिन्हे चिन्हे कस लागथे। बहुत दिन के बाद कइसे कइसे बोलथे। अच्छा, कोन गाँव रहिथो कहो जी तुमन ह? हमर ह? हाँ? हमर गाँव। पगल उगल हो गे का, पिए हुए करे का जी? नहीं। हमर गाँव माने धान के नाम हे, आदमी के नाम हे, रुख रई के नाम हे, गाय बइला के नाम हे। हाँ। हैं, बोलथे ना, हाँ। ये डांवर हे, करहनी हे, बुंदा हे, सफरी, झिल्ली बोलथे ना, बोलथे। वइसे प्रकार के नाम हावे, हे ना? तो हाँ। नाम ला बोलत हों जी। हमर गाँव के? हाँ। कुकरी मुड़ी। अरे, कुकरी मुड़ी? हाँ। वो छोटे। चुप हो, चुप हो ना। वो बराती आ रहे हो। हाँ, हाँ। और वो मंच में। छोड़ना। बाबूजी, बात कोई थोड़े हे करा, बीच में। वो समाज भवन में डेरा दे रहे, हाँ, हाँ। और वहाँ पियो खाए आओ, हाँ। हमर परछार में निकाल, हाँ। वो मन मुंदा पी के थोड़ा सोलो गोलो का तुमन हो का जी? ओ, बोला छोड़ना। दे जय जोहार। जय जोहार। मोला अद्दक बात लागिस यार। 5 रुपया दे। ले। मोला बात सुनता लगे सगा। हाँ? पियो खाओ नहीं जी। हाँ। अउ दू चार यहाँ पर बजे तो हमर गाँव के तुमन ला। ओला छोड़। मोला सुरता लगथे। ले जय जोहार। जय जोहार। 13 रुपया दे। हाँ, बता, बाद में पैसा दूँ। त अच्छा, अकेला हे तुम्हर साथ में कोई नहीं? मोर साथ में आए हे। कोन हे? गरीबा। हैं? गरीबा। गरीबा हे? हाँ। कहाँ हे? वो थैली में। नहीं जी। ये दे। गरीबा बेटा। बाबूजी, बाप रे। खुश रह बेटा, खुश रह। बैठो, बैठो, बैठो। ए जी। का जी? ये हा तोर कुकुर हे? हट। कुकुर नहीं बोले गा। अब तेहा बराती आए, ते नहीं जानत हस, तेहा मोर ससुर होही। ससुर हे? हव। बैठो, बैठो, बैठो। बैठो, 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 बैठो। ये वो। आई, काय वो? सगा मन आगे, नोनी दे पानी दे बस। आई, आगे न वो। ले ठीक हवय वो, मैं कहि देथों लइका ला। आई, ये नोनी। बैठत हन। अरे, एकर खुर्ची नहीं हे ना, गति होत हे, कहाँ पाही? रवीना, सुनत हवस बेटी, मैं तोला बोले रहेंव ना कि सगा मन आही बेटी बोल के, ओ सगा मन आगे हवय बेटी। एक काम कर ना वो, तैं घूंघट डाल ले बेटी, अउ ये पानी ला जा, सगा मन ला दे के आ जाबे। ठीक हे माँ, मैं पानी दे के आवत हूँ। लेकिन ऐसे मत जा बेटी, ऐसे आदर सत्कार से जाबे वो। कैसे करत हे? चप्पल में मारबे मोला। ओ, चप्पल नहीं होय, धुकना हे, दुल्हन डौका ल धुकना में धुकथे नहीं। धुकत हे, कतका जोर से लगे हे ये। ओ, पा दिस होही गा धुरिया ले। धुरिया ले। जाथंव, माँ बोलथे कि पानी दे के आ जा बेटी बोलथे, जल्दी से जाथंव, अब पानी दे के आ जाथंव। कैसे हे, महूँ हा कम देखे रहेंव। बने हे। कैसे हे? चाकर हे। हट। चौड़ा हे। हाँ, मुँह हा। बने तो हे ना? हाँ, हाँ, हाँ। त तोला पानी नहीं दिस का? नहीं दिस भाई। ले धर। हाँ। अब मोर बराती आए हे। हाँ। तकलीफ होही तो महूँ ला तो तकलीफ होही। होही, होही। एला धर, हाँ। अउ धो डारबे जा। काला? अरे, गोड़ हाथ ला गा, काला धोथे? मैं कहा तो कहीं कहीं धोए पक्का। हट। चल, बारी कद्दा हे? जा ना दा, बादरी डहा जा। पखरा में धोहूँ या, मैं पखरा हे कहात हूँ, ये असील लोढ़ा हे रे। बेटा गरीबा। हाँ बाबूजी। हाथ पैर धो डारे बेटा। हाथ पैर धो डारे, पूरा फ्रेश हो गे। अच्छा, एक काम हे बेटा। का काम हे? अब बहुत दूर से आए हो ना। हाँ बाबूजी। खाना वाना बन गे बेटा, खाना वाना खा लो, बैठ लो बेटा। खाना वाना खाए बर बोलथो? हाँ बेटा। बाबूजी, हैं? एक बात हे। का बात? मैं घर से जब निकले हंव, हाँ। तब पहली पंडित महाराज के यहाँ गे रहेंव। पंडित महाराज ला बोलेंव कि महाराज, मैं बराती जावत हंव, त थोड़ा पंचांग ला देखतेव, का शुभ अउ अशुभ का हे तेला, ऐसे करके। हाँ, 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 हाँ। त पंचांग ला देख के महाराज बोले हे बाबूजी, का बोले बेटा? कि बराती तो बहुत बढ़िया जाबे बेटा, हाँ। लेकिन वहाँ रात झन रुकबे अउ वहाँ के भोजन झन करबे। दाई, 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 देखत हवस वो, हाँ? काकरो लोग लइका ह ढेला पथरा ए, हाँ? आही अउ टप ले धरा देबे, 1 घंटा नहीं रुकही घर में, अउ अभिच्चे बोलत हवय कि अभिच्चे तुंहर बेटी ला बिदा कर दे। आई, सुनत हस रवीना के पापा? काय? ये हमर दमांद कइसे बोलत हवय, हाँ? काकरो लोग लइका ह का ढेला पथरा ए का, आते सारे ला धरा देबो, बता तो। बेटी ला बिदा करथे त एक बाप अउ एक महतारी के दिल में का गुजरथे, तेला एक बाप अउ एक माँ जानथे वो, हाँ? रवीना के माँ। हाँ जी। तैं सही ला बोलत हस। काकरो के फरे नहीं टोर के ले जाए। आई बिसा के आए, ऐसे बोले, है ना? हाँ। कोई दुकान हे खरीद के लाए, वैसे नहीं हो सके। दमांद बा बोलत हे, बाबूजी, मैं जब घर से निकलेंव, महाराज ला विचार करवाएंव, तो का बोलथे महाराज ह? देख गरीबा, तैं जात हस। माँ, हाँ बेटा। तुमन ह बात ला नहीं समझ पात हव। ऐसे का बात हे बेटा? महाराज के बोलना ये हे, अगर रात रुकत हव या खाना खा के जात हव, हाँ। तो हमर दोनों पत्नी में कोई खतम हो जाबो, या तो आप मन दोनों पति पत्नी में कोई खतम हो जाबो। हे भगवान, नहीं, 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 नहीं। रवीना के माँ, सही बात ला कहत हे। दमांद हा, अगर ओकर बात नहीं मानबो, कुछ दिन में कुछ हो जाही ना, दमांद का बोलही, यही बात ला बोले मोर ससुर सास ला नहीं मानिन, ये दोगना रह जाही, गोदना रह जाही, आज देना हे, काल देना हे, बेटी ला बिदा करना, सागे साथ सही बात वो तो हवय, सुनत हवव जी, हाँ। आखिर बेटी हमर घर के धन नहीं हे, पर घर के धन हे। हाँ। बिदा करबो अभी, चाहे कल, बिदा तो करे बर हवय। बेटा गरीबा। हाँ बाबूजी। ठीक हे बेटा, तैं बोलत हस, तोर बात ला हम इनकार नहीं करथन, हम साथे साथ बिदा करथन बेटा। चलो ठीक हे। चल, तैयार हो जाओ। चंदा। चल बेटा, तैयार हो बेटा। आई, ई सुनत हवस वो? काय? ते कल ले ते दमांद मन ला चाय वाय पिलात रह, मैं ओकर संगवारी मन ला जल्दी से बुला के लावत हवं। हाँ, ठीक हे, चल दे, चल। आई, एहू लइका मन ला बोले रहेंव दाई, देख तो, जल्दी आहू रे, आज तोर संगवारी के बिदाई करना हे बोल के। अब ये लइका मन कहाँ रुकिस होही कथों? आई, ये नोनी, ए चंदा, कहाँ गिस होही कथों? कहाँ जाही वो नोनी मन, खोजत हे दारू। सामान मन जोरे बर कहात हों, ले तैयार हो, हैं? ले तैयार हो। आओ ना वो नोनी मन। कैसे लइका मन हे गा? ले चल। सुनत हव? बाद में गोठियाहूँ। सुनत हवस बेटी, तोला कल के चेताए रहे हों कि तोर संगवारी के जल्दी से बिदाई करना हे, जल्दी से तैयार करके रखहू बोल के, अउ तुमन कहाँ चल देथव रे? ले बेटी, जल्दी से तैयार कर देवव। जाए बर हे परदेस। माँ। छूट गे दाई ददा के अंगना। जाए बर हे परदेस मोर बहना। जाए बर हे परदेस मोहना। छूट गे दाई ददा के अंगना। जाए बर हे परदेस मोर बहना। जाए बर हे परदेस मोहना। छूटत हे संगी संगवारी, जब अकेला पर के दुआरी, छूटत हे संगी संगवारी। कोरा छूट गे, नाता टूट गे, कोरा छूट गे, नाता टूट गे, बिदाई के बेर छूट गे दाई ददा के अंगना। जाए बर हे परदेस मोर बहना, जाए बर हे परदेस मोहना। संगी संगवारी, छूटत हे संगी संगवारी, जब अकेला पर के दुआरी, छूटत हे संगी संगवारी। कोरा छूट गे, नाता टूट गे, कोरा छूट गे, नाता टूट गे, बिदाई के बेर छूट गे दाई ददा के अंगना। जाए बर हे परदेस मोर बहना, जाए बर हे परदेस मोहना, जाए बर हे परदेस मोर बहना, जाए बर हे परदेस मोहना। छोटी, मैं तोला छोड़ के जावत हँव छोटी। रवीना, ये भगवान। माँ। जा बेटी, जा। जा बेटी। सुनत हवस बेटी, तैं एक कुल के दीपक नहीं, दू कुल के दीपक होथस बेटी। जइसे तैं मोर घर ला आज उजाला करे हवस, वइसे वो घर ला आज जाके उजाला कर दे बेटी। बेटी, जइसे तैं मोला माँ समझथस, वो तोर सास ला माँ समझबे, तोर ससुर ला बाप समझबे बेटी। बेटी, मोर एक ठन बात ला गांठ बांध के रखे रहिबे बेटी। मैं तोला संस्कार जो दिए हंव बेटी, वो घर से तैं मरे निकलबे, लेकिन जिंदा मत निकल। रवीना, देख बेटी, ये दुनिया संसार के रीति हे बेटी। जौन बेटी बेटा अपन माँ बाप के बात रखथे बेटी, ये दुनिया में तर जाथे बेटी। अउ जौन लइका अपन माँ बाप के बात रखे, ये दुनिया में ओकर नहीं भेजू रही बेटी। अब तैं जात हस बेटी, तैं मरे निकलबे, जिंदा मत निकलबे। जा बेटी, जा बेटी, जा पति के द्वार जा बेटी। गरीबा बेटा, बेटा गरीबा, देख बेटा, मोर बेटी कुछ काम बूता करे नइ जाने, खाना बनाए नइ जाने। हाँ बाबूजी। एक तो घर ले निकले नइ हे, आज घर ले निकल जात हे। मोर घर अंधेरा होगे बेटा, कोई प्रकार के गलत हो जाए, अपन बहन समझ। नहीं बाबूजी। बोला चला बेटा। ऐसे मत समझो बाबूजी, मैं अपन जान से भी ज्यादा ओला संभाल के रखहूँ बाबूजी। बेटा, आज ये तोर माल ला तैं पा जा अउ सुंदर से चलहू बुलहू, हमर मन के आशीर्वाद बेटा। जा बेटा, अब बेटी जाओ, जा बेटा। सुनत हवा बेटी, जावा तोर संगवारी ला आधा बिजली हमरा देवा बेटी। ले हमन छोड़ के आत हन हमर संगवारी ला। ले चल दीदी। झन रोना मोर दुलौरी, जाते ससुरार जाबे। झन रोना मोर दुलौरी, जाते ससुरार जाबे। कर ले सिंगार वो बेटी, कर ले सिंगार वो बेटी, पति के दुआर जाबे। बेटी, झन रोना मोर दुलौरी, जाते ससुरार जाबे। झन रोना मोर दुलौरी, जाते ससुरार जाबे। ले चल, बस स्टैंड तो आगे, अउ कतेक दूर जाबो हमन? सुनत हस जीजा? का बात हे नोनी? हमर संग छोड़ौनी कतना कन लाय हस जी? का? हमर संग छोड़ौनी, हमर बहिनी ला लेके जात हस त। अरे, ये संग छोड़ौनी का होथे वो? हमर पैसा नहीं देबे जीजा? पैसा देहे लागथे? हाँ, कतका कन हमर मन बर धर के लाय हस सारी मन बर। त मैं तो जानत नहीं हूँ, पैसा देहे लागथे कहिके लेके आए नहीं हूँ। हमन नहीं जानन जी, हमला देबे। या। ता? त देहेच लागही। ता? अतका हमर दीदी लेके जात हस, अउ मैं तोर छोटे सारी होथंव जीजा, अउ तैं मोला नहीं देवस। त एक काम कर ना। काई बता ना। तोर दीदी ले देखाए बर लाहूँ ना। हाँ। त कतला लेबे त बोल दे रहा, वो दिन लेके आहूँ। हमन नहीं मानन। काय? कैसे? ते धरे हे? सुनत हस जीजा? काय नोनी? जीजा, मोर जीजा, जीजा गा। मोला बड़ा नीक लगे ना। जय हो। जीजा, तोर मया अउ दुलार, ये मोला बड़ा नीक लगे ना। जीजा, तोर मया अउ दुलार, मोला बड़ा नीक लगे ना। जीजा, मोर जीजा, जीजा गा, मोला बड़ा नीक लगे ना। जीजा, मोर जीजा, जीजा गा, मोला बड़ा नीक लगे ना। जीजा, तोर मया अउ दुलार, मोला बड़ा नीक लगे ना। मया, तोर मया अउ दुलार, मोला बड़ा नीक लगे ना। मोला बड़े नीक लागे गा, मोला बड़े नीक लागे गा। तोर मया छेरछेरा। वो तोर समधी ह दिही नोनी। कोन हा? तोर पाछू डाहन हावे, देख तो। ये का हे दई? ये ह फंस गे रे। जैसे मोबाइल में कैसे सेटिंग होथे, उसने सेटिंग हो गे। चंदा। काई? ओला मांग सकते हैं। त नहीं मांगहूं का? ओला मांगबे रे। काय होगे बता ना? मैं तोला दूहूं। काला देबे समधी? पैसा। पैसा जी। अउ ते मोला देबे। ले ना त दे ना। हाँ? दे ना। लेबे? हाँ। तरी दहा चिरा गे, कहाँ गंवा गे रे? कंजूस हा गा। सुन ना, सुन ना। काई? मोला प्यार करथस नहीं? मैं तोला अब्बड़ करथंव जी। भगवान कसम। अब महूं तोला अब्बड़ करथंव रे प्यार। सही में कतेक बार? त 150 रुपया दे ना। मैं हा 150 रुपया दूं? त प्यार करथस त नहीं देबे? प्यार करथंव त कैसे? सुन। त मोरे जगह लूटबे? गाना गा। काई गाना बता ना? सुन ना। काई? झूठ बोले कौआ काटे, काले कौआ से डरियो। मैं मइके चली जाऊंगी। मैं नांगर जोतता रहूंगी। कैसे कैसे गोठियाथस समधी तैं? तोला जतका जान ले देखे हों ना। हाँ। मोर जी किली बिली हो जात हे। कैसे किली बिली हो जात हे? एक काम कर ना। बता ना। एक घाव चूम दे ना रे। तोर कंचन काया ला वो। सुन पुतरी सही संभलाहूं। तोर कंचन काया ला वो। सुन पुतरी सही संभलाहूं। छत्तीसगढ़ के आनी बानी, छत्तीसगढ़ के आनी बानी, जिनगी तोला पहिराहूं। एक चुमन दे ना रे। अभी नहीं दा। तोर साया के नारा ला वो, मोर चड्डा में लगा। तोर साया के नारा ला वो, मोर चड्डा में लगाहूं। काई? अब देख भाई, मोला नहीं भुलाबे। नहीं भुलांव समधी, सुन ना। आय? ए समधी, आय? मोबाइल चलाथस? हाँ, हाँ। हमन तो चक्कर वाला चलाथन। चक्कर वाला? हाँ। ओकरे सेती तुंहर चाकर हे रे मोबाइल हा। अउ हमन तो यह चलाथन। त तैं काय के सिम चलाथस समधी, बता ना। मोबाइल? हाँ। मुकरू मुस। हमन तो एयरटेल नोकिया चलाथन समधी। हमन जियो, जियो चलाथन, जियो। ऐसे? हाँ, अउ देख भाई, फोन लगा। सुनत हस समधी? आय? मैं फोन लगात रहूं। हाँ। अउ तैं मोला मैसेज करबे जी। मैसेज? हाँ। अउ सुन ना, तोर में रिचार्ज हे नहीं? मोर में तो रिचार्ज नहीं हे। नहीं हे? हाँ, हाँ। त एको झन टूरा ल नहीं कहते तोर में डाले बर रिचार्ज? त तें हवस समधी। हाँ? तें हवस ना। ले, मैं फोन बुक कर दूं, फोन बुक। फोन पे कहिथे जी। हाँ? फोन पे कहिथे। लेकिन काय? ऐसे लागत हे। कैसे लागत समधी? तोला कैसे छोड़ों सही लागत हे। होथे समधी, हाँ? फोन के जमाना हे। अब देख, कोई टूरा डहा झन देखबे, मोर रहत ले भाई। ऐसे? हाँ, टूरा मन खराब हे। ओ दे, हाँसत हे, ओ दे, ओ दे, ओ दे। ओखरे से कहिथंव समधी। हाँ? समधिन गा मोरे बाड़ी मा बिही के पेड़ हे। समधिन गा मोरे बाड़ी मा बिही के पेड़ हे। मोरे साली, मोरे साली माया बेटा समधी, देसी केला देहूंगा। मोरे साली माया बेटा समधी, देसी केला देहूंगा। थाम, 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 काय समधी? अभी नहीं, सब ला सिरा देबो, कल नहीं बने। ऐसे का? तो एक काम हे। काय समधी, बता ना। ते घर जा। हाँ। नहीं तो नहीं जाना रे। जाय ला लागही ना समधी। हाँ? जाय बर तो लागही जी। देख, ते हा संग में चल। सुन ना, दीदी ला धर के आत रही ना जीजा। हाँ। ओकर पाछू पाछू तहूँ आ जाबे। संग में? हाँ, मैं बता दूँ। हाँ, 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 हाँ। त बन नहीं थी शांति। हाँ, आहूँ तहाने ना। हाँ। रात के। कैसे? समझ ना। ले चल, ठीक है। भागबो रे। उठा रे। हाँ? भागे का जरूरत हे? ना। अइसने चले जाहूँ तोर बर तो समधी। भगवान कसम। त ईमान से कहूँ कि? मैं तो कलिंदर सही चाप देथे रे। सही में। लेकिन का करबे समधी? हाँ? बस स्टैंड हे ना? हाँ, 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 बस के समधी। तेखर से ताय। टूरा मन देखत हे, देख ना। तो ले खोल। खोल ना वो। काला गा? सब ला। काबर खोलूं मैं? एला रे। ओ देख तो, ओ देख, काय कहाथे। या। ए। बता हे। कतका, देख तो एला कैसे करे। हैं? एला देख, खोल। जल्दी जाना है यार, रकम बना दो। त तिही के जीजा समधी ना दी के कहते, मैं समधी का ना होते, समधी ला देख। तिही के गांठ ला बांध के रखे रबे का। ए, हाँ, कहीं रहा ये। ए, चल, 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 बेरा होथे, जल्दी जाबो, चल। जाता। ले टाटा समधी, जात हूँ। टाटा। बाय बाय। आय बाय। टाटा। गोलिंदा भांटा। I love Bulbul. I love you. I love you. ले, ले, ले बउलो, मुलकी हंसी तर परे पागलो। ले, ले, ले बउलो, मुलकी हंसी तर परे पागलो। ले, ले, ले बउलो। प्रेम सिखाई देलो, अरे साथिया, दिल के छुए देलो, अरे गोरिया, रजनी के ते बउजा जो ते भोला, भोला। ले, ले, ले बउला, मुलकी हंसी तर करे पागला। ले, ले, ले बउला, मुलकी हंसी तर करे पागला। ले, ले, ले बउला, ले बउला, ले बउला, मुलकी हंसी तर करे पागला। ले, ले, ले बउला, ले बउला, ले बउला, ले बउला। ले, जात हो? ले, जहू नहीं करे भाई। फोन पे कर देबे भाई। हाँ, हाँ, हाँ। पक्का ना? डाली दोहरे तोर में नहीं लागे, मोबाइल में। हाँ। हाँ, हाँ, हाँ। ले जा। ले जात हन। हाँ। ले वो नहीं, जाओ। जाओ। एक काम कर, देख, बहुत देरी हो गे। हाँ। अब देख, हमर गांव में कैसे नियम बने हे। कैसे? काकरो घर शादी, काम, छट्ठी जब होथे ना, हाँ। तब पूरा बस्ती भर ला एक टाइम भोजन कराथन। हाँ, हाँ, हाँ। तो जब मोर शादी होथे, हाँ। तो बस्ती ला खिलाना जरूरी हे। हाँ। तो ते जा, हाँ। अउ गांव भर ला निमंत्रण दे दे। झराझर। झराझर। देखो भैया हो, दाई हो, दीदी हो, भांची पीला मन, झराझर निमंत्रण हे। काबर? आज गरीबहा ओकर बाई ला लेके घर आथे, तो जतको खाहू, जतको पीहू, अपन अपन घर में। ए, काला पिए बर कहत हस? काला? अत्ता झन ले पिए बर पैसा पुरो दार में? हट। कैसे? पानी, पानी। ये पानी ला नहीं पीही गा, पानी तो पीबे करही। मोसा खवाए बा मोसा, बरा खवाए बा बरा, पूड़ी खवाए बा पूड़ी, लाड़ू खवाए बा लाड़ू, मार खवाए बा मार। तेह निमंत्रण करके बुलावत हस, हाँ। अब मार खाए बर बुलावत हस। तोर समझ उल्टा हे जी। कैसे? मांस खवाए बा मांस कहात हंव। ओ, हाँ। मतलब चना आलू खवइया बर चना आलू, हाँ। अंडा खवइया बर अंडा, हाँ। अब मांस खवइया बर मांस। मांस। अरे ये बात हे, जा नेवता दे दे। अब अपन अपन घर में चूल्हा में आगी नहीं जलाहू, जतको खाओ, जतको पियो, अपन अपन घर ले लेके आहू। ए, अपन घर ले धर के आही तेला रांध के खाए नहीं सके। हाँ, ओकर घर में चार झन हे, रांध के खाही तो बस्ती के मन थोरे जानही। तो? अब यहाँ आन के खाही तो सब जानही। हट, वो गलत बात हे। मैं ह निमंत्रण देत हंव, मतलब मोर घर के दाल चावल ल खिलाहूं। आओ, आओ दाल चावल लेके आहू तो मोला दुहू, खाली थारी ला एला दुहू। अच्छा, तो थारी ला मैं कैसे करहूं? खजानी जोरी ने तेला अतका अतका बांट देबे सब झन ला थारी में। वो करी बूंदी ला? हाँ। अला, मतलब देना हे। हाँ। चल ठीक हे, कोई बात नहीं। ते जा जल्दी। हाँ। कहाँ जाबे? हाँ। गरियाबंद। गरियाबंद। बाबा। 50 किलो ले लानबे। हट। कइसे? 50 किलो होही गा? हैं? अतका बस्ती ला होही गा 50 किलो? 50 किलो बॉयलर हे, नहीं होही यार। 50 किलो नहीं होय। तो कतक होही? 22 किलो। हट! तब 22 किलो हे जादा हे, धुन 50 किलो हे जादा हे? हाँ हो रे। हाँ, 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 हाँ। तो जा, 50 किलो ले लानबे। हाँ। सब झन ला फुल व्यवस्था खवाना हे। ठीक हे। जा। ओमन कइसे मुंह ला चबलात हे, खाबो का नम नम करत हे। जा, जा, जा। हाँ, हाँ। जा, जल्दी जा। ये कइसे आदमी रे, मोला लकर धकर भेजत हे। ते जा तो गा, जा, ते जा। अतका जान ले एकर काम ला बनाए हों, अउ मोला भेजत हे। मैं जान डरेंव। हट। मोला कइसे भेजत हो तेला? कइसे, काबर भेजत हन? चुन्ना होही तहाँ। ए? मैं तो जान डरेंव जी, मैं तो जान डरेंव। काला जान डरे? मैं तो जान डरेंव लुलु। का काला गोठियात रही? मैं तो भागहूं तहाँ ले। कइसे होही? कइसे ही? काला ई करथस? मनमाने भौजी सा रोटी ला खाहू। त नी खाबो जी, भूख लागही तो। सब ला खाहू तो खाहू। हव। एको तीर ला बचा दे रहू। अरे बचा दे रहूं, चिंता झन कर। ते जा तो जल्दी, टाइम होत हे। बड़े। काय? देखो घर द्वार ला कहा। हाँ, देखबो ने, ते जा तो। या बड़े। या। एक बात हे। का बात हे? सुरता आगे तो आ। हाँ, का चीज हे बता ना। देख। हाँ। नावा नावा हे भौजी हा। हाँ हो। जादा हला खान नहीं करबे कहा। का हला खान? खाना बना, चाय बना, पूड़ी बना। त ते मोला समझाबे। नहीं गा। नहीं लागे जा, मैं समझाहूं ने ओला। ये बड़े। फेर का होगे? चिवित्र नहीं कहे गा, विचित्र हे कथे। का काम? देवता खोली सुतहूं। काबर? काबर? चल भाग। कहाँ सुतना हे तेला मोला बतात हे। जा, जा, जा। ये वो। का होगे फेर? का बात हे? फेर चिवित्र कहिस, का होगे? वो डंगनी में टंगा हे, तेला दे तो। का टंगनी में हे जी? दे तो बड़े कन हे, का टंगनी कथस तो? कहाँ जी? अरे का हर दिखत हे? चुप! कहाँ के चड्डी ल गोठियात हे? ए वो। काय जी? देख तो, अब दोनों कोई तो शादी हो गे हवे। हाँ। अब एक दूसरे के जीवन साथी बन गे हवन। हाँ जी। अब ते कतना बेरा ला अइसे घूंघट डाले रबे? घूंघट ला हटा ना। आप ही मन हटावव ना। ये बात हे? हाँ जी। तो ठीक हे, तब मैं हटा लेता हूँ। अरे, अरे तैं, तैं रवीना। अरे, मोला तो अइसे लगत हे कि मैं कहीं सपना देखत हवं। अरे। अजी, तैं मोला शादी करके लाए हवस। मैं तो लाए हूँ रवीना। अरे, मैं तो बचपन के शादी ला नहीं मानों कहिके हुट कर दे रही हूँ। ऐसे? लेकिन माँ बाबूजी मोला मना डारिन अउ तोर से मोला मिला दिन। अरे, मैं तो अतना खुश हूँ जी, आप मन ला पाके, लेकिन मैं भगवान ला बार बार प्रार्थना करत रही हूँ। कैसे? जहाँ कहीं भी हो, ओकर से मोला मिला दे बोल के। ये बात हे? हाँ। रवीना, मैं तोर लिए कतना रोए हूँ अउ कतना भगवान से प्रार्थना करे हूँ, तोला मैं खुद जान नहीं सका हूँ। नहीं जी, हाँ। मैं तोला सच्चा प्यार करत रही हूँ ना। हाँ। ओकर नाम से सच्चा प्यार करने वाला ला भगवान एक ना एक दिन मिला देथे। सही बात। उसी तरह तोला मोर से मिला दिस। मिला दे ना। हाँ। लेकिन रवीना, काई? का तैं अतना सबो दिन मोला जिंदगी भर अतना प्यार करबे? हाँ जी, मैं तोला कसम खाए हूँ कि सातों जन्मों तक नहीं छोड़ों बोल के। तो कहाँ रखबे मोला? तोला ना, हाँ। अपन दिल में बसा के रखहूँ। ये दिल में रखबे ना, हाँ। तब मोला पसंद नहीं हे। कैसे पसंद नहीं? काबर? दिल में रखथे तो दिल के अंदर ला कोई देख नहीं पाए। हाँ। मैं कोई और जगह में रहना चाहता हूँ। अच्छा, आप मन कहाँ रहना चाहत हव जी? बताओ। बताओ ना। ये तो कनिहा में हे ना, ये कनिहा के करधन बन के रहना चाहत हूँ। का? तेला दुनिया वाला सब देखही। ठीक हे जी, तोला ना, हाँ। मैं अपन कमर में करधन बना के रखहूँ। तोर कनिहा के करधन बना ले। सुन सुन वो गोंदा फूल। बनाहूँ जी, जरूर बनाहूँ मैं। पक्का है? हाँ। ईमान से। हाँ। ज्यादा झन तरसाबे। नहीं, मर जाही ये तोर दीवाना। नहीं, अतका ज्यादा झन मोला सता रे। अतका ज्यादा झन मोला सता रे। हिमांशु, तोला नहावत देखेंव ना, हाँ जी। तब मोर बइहा में ले लेतेंव, जइसे सोचत रहेंव। हाँ। अतका ज्यादा झन मोला सता रे, अतका ज्यादा झन मोला सता रे, मया कबूल। हिमांशु। हाँ जी। ज्यादा झन तरसाबे हो। नहीं तरसाओं जी। अतका ज्यादा झन मोला सता रे, कर ले मया कबूल। अतका ज्यादा झन मोला सता रे, कर ले मया कबूल। अतका ज्यादा झन मोला सता रे, कर ले मया कबूल।